हाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मोरो खां ख़बर ॾींदा हलूं त मोरो जे सरकारी अस्पताल में डॉक्टरन पारां अॼु ॿिए ॾींहुं बि OPD जो बाइकाट कंदे ॿांहन ते कारियूं पटी ॿधी एहतजाज मुज़ाहिरो करे अस्पताल अॻियां अलामती बुख हड़ताल कई, जंहिंजी अॻवानी डॉक्टर्स फॉर्म जे डॉक्टर मोहम्मद यूसुफ नवा, डॉक्टर अब्दुल करीम ॾाहिरी, डॉक्टर गुलाम शबीर चौहान, डॉक्टर गुलाम सरवर बुगियो, डॉक्टर असदुल्ला कलोड़ो, डॉक्टर रहमतुल्ला सुमरो, डॉक्टर गुलाम हुसैन तुनियो, डॉक्टर हफीजुल्ला मेमन, डॉक्टर हबीबुल्ला सुमरो, डॉक्टर नदीम, डॉक्टर अलफतह राजपल, डॉक्टर सईद कोसर शाह, डॉक्टर रेहाना मेमन, डॉक्टर कोसर, डॉक्टर जहान आरा, डॉक्टर सायरा, पैरामेडिकल स्टाफ जे मोहम्मद हारून भुट्टो, सईद आजम, अली शाह, मुमताज आलमानी, मुनीर सुमरो, इख्तियार ॾाहर, असलम ॾाहिरी ऐं ॿियनि कई। हिन मौक़े ते एहतजाज कंदड़ डॉक्टरनि चयो त हुकूमत सिंध सूबे जे डॉक्टरनि सां मातली माउ जहिड़ो सलूक कंदे असां डॉक्टरनि जा काफ़ी सालनि खां प्रोमोशन नथा कया वञनि, जिन खे प्रोमोशन कया वञनि जॾहिं त ॿिनि सूबनि जे डॉक्टरनि जो प्रोमोशन कया वञनि। असां डॉक्टरनि खे ॿिनि सूबनि जे बराबरि पगार ऐं अलायंस नथा ॾियनि, जॾहिं त ॿिनि सूबनि जी पगार असां खां ॿीणी आहे। हिननि खे अलायंस बि ॾिना विया आहिनि। असांजे सिंध जे अस्पताल में स्पेशल डॉक्टर गुज़िरियल 22 सालनि खां ड्यूटियूं करे रहिया आहिनि, पर हुननि जो प्रोमोशन नाहे कयो वियो। हिन अस्पताल में डॉक्टर MLA जी खोट खे पूरो करण जो मुतालबो पिणु कयो, जॾहिं त पैरामेडिकल स्टाफ जे एहतजाज कंदड़ मुतालबो कयो त असांजे जाइज़ मुतालबनि खे बि क़बूल करे असांजे मसइलनि खे हल कयो वञे। होॾां मोरो जे सरकारी अस्पताल में डॉक्टरनि पारां OPD जो बाइकाट सबबि अस्पताल में इलाज लाइ ईंदड़ मोरो अस्पताल आसपास जे इलाइक़े खां मरीज़ सख़्त परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी विया आहिनि। डॉक्टरनि पारां OPD जो बाइकाट जो जवाज़ ॾियण इलाज करण खां इनकार करे छॾियो। असां इलाज खां बग़ैर वापसि वञण ते मजबूर थी विया आहियूं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।